फ़कीर मोहम्मद लाशारी खे अर्ज़ु कंदुसि त भिटाई जी वाई असांखे पंहिंजे सुरीली आवाज़ में ॿुधाए त लख लाख थींदा साईं जा। फ़कीर मोहम्मद लाशारी साहब वाई जेको आहे शाल ते विझी कोन्हे, शेख अयाज़ जी साईं ॾाढो जज़्बे वारो माण्हू आहे। वाई जी शुरूआति कयूं था त हिन शहर सां त मञूं था दाह थकल आहे, कमज़ोर हकल आहे, पर ईमान बचल आहे। आज़ादी जो विर्द न छॾिबो, जंग यज़ीद सां नसल दर नसल आहे। कूक कोयल करे परे आ परे आ परे आ परे ही अमल ता सता कूक मध कहिड़ो बि आहे कलालो ॾियो, मध कहिड़ो बि आहे कलालो ॾियो। रात घन घोरवा कीअं बिटाणो टरे हू परे आ परे आ परे आ परे ही अमल ता सता कूक आओरा बेल मुरझाए जन था प्या, आओरा बेल मुरझाए जन था प्या। का सुगंध आ जहीं जीन तो बिन सरे हू परे आ परे आ परे आ परे हू परे आ परे आ परे आ परे ही अमल ता सता कूक ए अयाज़ तेरा तो तपायल बधी ए अयाज़ तेरा तपायल बधी पेर सोचे तरख धरतीअ ते धरे हू परे आ परे आ परे आ परे ही अमल ता सता कूक कोयल करे हू परे आ परे आ परे आ परे हू परे आ परे आ परे आ परे ही अमल ता सता कूक। ये जेको आहे छो त साईं नज़ीर अब्बासी जी जेका आहे वर्सी आहे त उनजे हवाले सां जेको आहे सो आहे असांजो अज़म वकातिल जा हथ कटींदासीं, असांजो अज़म वकातिल जा हथ कटींदासीं। अखियुनि मां नीर अंदर मां रुगो रड़ियूं थियूं अचनि, सिवाय तुंहिंजे घड़ियूं बणिजी विह घड़ियूं थियूं अचनि। दिलियूं असां जूं यको सूर में सड़ियूं थियूं अचनि। बरनि था मच थधा कीअं यार थींदासीं, असांजो अज़म वकातिल जा हथ कटींदासीं, असांजो अज़म वकातिल जा हथ कटींदासीं।
शहीद तुझे वफादार चाह तुझो कसम तुझे मुरकुन जो ऐं सचन मोहब्बतुन जो कसम दुनिया जे सारी अवामी बगावतुन जो कसम राहुन में रहज़नन जो मौत बण जीवींदासीं असां जो अज़्म वकातिल जा हथ कटींदासीं असां जो अज़्म वकातिल जा हथ कटींदासीं मिट्टीअ में खून जो हुगाओ आ पुकारे थो मिट्टीअ में खून जो हुगाओ आ पुकारे थो सिंधुअ जे सीने मथां घाओ आ पुकारे थो तुंहिंजे आवाज़ जो पड़लाओ आ पुकारे थो कबा समूरा गणे पांद कीअं छॾींदासीं असांजो अज़्म वकातिल जा हथ कटींदासीं असांजी सोच जो ज़ाहिद फसल त साओ आ गदार पाण मना है नसुल पराओ आ जफ़ा उहो न कंदो जो बि सिंध ॼाओ आ वफ़ा जो रेज इरादनि खे रोज़ ॾींदासीं असांजो अज़्म वकातिल जा हथ कटींदासीं असांजो अज़्म वकातिल जा हथ कटींदासीं